जब केहू के घर बनत देखी नानू तो दिल एके सवाल पूछेला कि हम अपना जिंदगी में घर कहिया बना पाई। प्लान पहले ही से बा कि गांव के अलोता बगीचा के नजदीक एगो पोखर के साथ कम से कम एगो गाड़ी भर जगह रख के द्वार तो ऐसा बनाइब कि गांव देखी। बाबा के बनावल घर बाबूजी प्लास्टर करवई, जौना घर में पूरा जवानी गुजार दिहल ने अब वो घर के दीवारों बुढ़ाए लागल। अब तो बाबूजी के बुढ़ापा नया घर के इंतजार में बा। कहलन कि सबसे ऊंचा छत से अपन गांव के एक बार देखे के बा। अब गांव के घर के छत वाला मजा शहर के अटैच बालकनी वाला फ्लैट में कहाँ बा। शहर में सुविधा मिलेला हो, घर ना मिले। गांव में घर बनावल सबसे ना हुआला, खानदान में नाम बनावल सबसे ना हुआला।